ए सार ए बतावत साला घर के एक काम पड़ल बाटे आ इन लफुआ बाजी से लोग के फुर्सत नहीं खे साले मर मैदान जाए के टाइम हमरा नहीं खे यही में हम साला सब कामों एथी करतनी कुछ सारे लोग हे भगवान हे प्रभु जी हे भगवान बताओ बताओ लहना काटे के बा लहना काटे के बा के काटी इनका दादा ये काटे सारे लोग खा घेपे के बेरी सब जाना लाइने से 5 गो प्रकार चाहिए कुकुर सारे के अब बताओ ना हम का करी है चलाई कि का करी है रे कहाँ बड़े बाबूजी का है लगाओ चल काम कर हम नहीं लगे कह देता नहीं हम जाता नहीं अभी मशीन चालू हो पहले है लेहना के चक्कर में पड़ा कुल जाए ऐसे ही राजी वाला टटा हम नहीं लगाए हमके गाड़ी के रोकना रे पहले लेहना ऐसी कर दे और मशीन चालू कर दे वाह हाँ चल ठीक है लगाओ हम नहीं लगे ना लगाई बा साहब ना का जगरुआ के गाड़ी की ना गई झगड़ुआ के हाँ का गाड़ी झगड़ुआ के बाप कमाले सरकारी नौकरी बा हमार सरकारी नौकरी बा अब बगे तो नहीं चाहते किले बना बाप के नाम साग पात बेटा के नाम परोरा साले सुन है कट एगो किटकिटवे किन दो वोल्टेज का जने काहे नहीं खे आज वोल्टेज नहीं खे किटकिटा बा हां किटकिटवा ई कौन गाड़ी है रे अब इतिया वाला जो नीति चार्ज बैटरी चलेला बैटरी वाला हां वो सब गाड़ी की आई हमरा के पहले तनी कलेक्टर बने दो कलेक्टर मारू मैदान कर ले बहुत तेल नहीं भरा पड़ेला हमार दिमाग खराब करबो दिमाग खराब हमार दिमाग खराब तू कर देल वाला हमार दिमाग खराब तू कर देल वाला पढ़ा के बारी साले सतवा में 3 बार फेल कइला ओ घड़ी ना कहला गाड़ी की ना क्या चढ़ावा तू की किटवा पर ना किनबो कहाँ से कीनी मर्दाई एगो पेंशन रिटायरमेंट के बाद जन बाटे हम फिर नौकरी होला का हमार तू तो एकदम कलंक वाला बाप के नाम पर बताओ हैं कलंक बनी हम बाप के नाम पर साले हमारे घर पर बाप के नाम पर कलंक बनी एगो पेंशन दुनिया भर के यही में बेटी पतो मेहरारू कुल साले मकौड़ा मार चली लोग हम एजल देखाइए वोल्टेज काहे नहीं देते रे एगो हम सगरी के बाबूजी बन जब कहत हम तो कुछ किने त एगो मार हमरे तो खेतवा बूढ़ा लगे बा कुछ ए कौन है हमरे खेतवा लगे हमर गेहुआ का घोड़ा डर है ए सारे घोड़ा घुमा वालो का है सारे ए कौन है रे बोलत ना भाई रोकल बाटे का मारा फूट जाए कपड़ा जला के ए का हो ते है का तो के बोले ना जाई सारे तक पर तू आइल बस दिमाग चटले वाला एकदम बाबूजी दिमाग चटले वाला तू अलगे चढ़तलो ए भाई बाबू सारे सियाल बेटा हम दूसर में रहियो तो माती दी ढला चला कपार फाट जात गाड़ी कहनी किने के न तो भगा दियो न बुढ़ऊ कहत न पेंशन हमार खाली पेंशन खत्म हो गई देखा बाबू तोहरे बाबूजी के चाल दुनिया जानता है दुनिया के एक से बढ़कर दरिद्र लेके बता भिखमंगा लेके साइकिल से नहीं चलता था मोटरसाइकिल लेके चलता था इसमें गाड़ी घोड़ा तो समझ लो चूंटी चूंटा हो गई बाटे हैं पेंशन पावत आते हैं EMI सरकार तो फ्री कहती है गाड़िया वाले ले जा जीरो पैसा गाड़ी ले जा महीना में तू के इकट्ठे नहीं 50-60 1 लाख भरे 5 साल में भरो 5 साल में भरा 10 साल में 2 साल में भरा तोहरे ऊपर है बतावा 10-20 हजार देख जमा कही था पेंशन वो 35,000 पेंशन पाता था रेलवे में रहता बाबूजी ना रेलवे में रहता 35,000 पेंशन पाता था और 1.5-2 हज़ार 3 हज़ार रुपये महीना कट जाई उन्हीं के लड़का है ना हमारे लड़का नहीं है ना बुझेबे नहीं कर हम ओकर लड़का नहीं कहेबे ना हाँ मर्द देखा यही खातिर का नाम है गौसरवा लेके लड़का अपने बापे मुँह धल रिचार्ज नहीं कर कटिया दाँत धल उनकर हाँ देखा हम बता ना कोई गलत ना सोचा उनके जाकर समझावा ना जो उनके पैसा वैसा लेके भाग जो उनके धमकिया का घोघा उगा पकड़ उनकर वो कहीं ऐसा नहीं कि कौन दूसरा केहू रख ले बाटे कौन दूसरा लड़का क्या कौन के हो यही तो भैया तुम कीमत नहीं ये काम से कहे नहीं चाहे बहुत देखा हम जाति के नाव हैं कुछ का हम ना
लेकिन इधर ढेला बाबा देखे चढ़ा दे लेकिन ढेला बिगाड़ दल बाबू तुम्हारे इच्छा तुहार बाप है तो उनका बेटा हवा गाड़ी चला लेकिन करे जा बाबू लड़का केहू को हम बाप है घाम में देखी ले हम करे जा पापा चला बाबू सुनो ना केहू लड़का हवा तो जा तनी ना हमें लगे कुछ पैसा सुनो ना जा तनी पासबुकवा फाड़ के फेंक देता नहीं कुछ करे बाबू ले कहाँ बटने में घंटा देवे ससुर के नहाते नहाते ढेला खेला दुख का होला इनके किया हे भगवान साफ सफाई हो गई चलो भगवान ला फिर गोबर कर दे लुनू मने खाए में तनिको अंदाज नहीं खे मिलत फिर पेट झड़ी पकड़ ले भाई ये दिन भर करत रही हम आ दोसर काम हमरा नहीं खे चलो जाओ बेटे तो लगी काम का गैया सब बतिया था अरे मर्दे अब के साफ सफाई करके हटनी है देखा तनी कि फिर गोबर कर दल हाँ ये भूसी रहल मेरा काले तन फेकू बाबा के गौशाला में दे दी है अच्छा तो दे ना तो और सब ठाकुर जी का हाल चाल बढ़िया सैलून कैसे चलता है मालिक सैलून बढ़िया बात है ना हाँ। छोट मोट सैलून अब चलवे नहीं करला सब बड़ा बड़ा उस मतलब बड़का हैंड क्लीन वाला बड़का बड़का शीशा गद्दा कुर्सी लेके चलाओ तट अरे तो गांव के सब चीज है नू बहरवा हमारे खाली चला ढेला ढेला नाव लेके चले बा फ्री बनवाए खोई तो 8 किलोमीटर पैदल लेके चली हमरे के यहाँ हाँ मिन्नर मर गए ना हाँ। अब मिन्नर के मरले के बाद समझ लो वनगटिया के उन्हें जाके हमारे के यहाँ चलिए चला ढेला के यहाँ चला ढेला के यहाँ चला 1 रुपया देवे नहीं बा अब लड़बू लोग तो मुआ दे हाँ तो हम क्रीम नाले आइले हाँ। सोचे तू कैसे रगड़ दिले वहाँ अरे राम अब बिपिन के बाबूजी सुनने जा, की जा। गोली खा के मर गईले हाउ वाला गोली है अब जाए मर्दे गोली ये उम्र में बतावा हार्ट अटैक के मरीज रहना है हाँ हाँ 60-65 साल उनकी उम्र रहा उम्र रहे। अब इनके गोली खैले कौन जरूरत है कौन बताओ जरूरत हाँ है? ठीक है राम नाम कहते हैं ऐसा निकल जात भगवान प्राण पखेर उड़ जात गोली खा के बदनामी जय दी काकर बद दूसरे बुराई कर रही नहीं बा, जाए माने ना, के। का आप करो। रईस आदमी है, बड़कवा में नहीं है जानते बाबू हाँ। बड़ा और बड़ा दुख भइल का है? देखल जा हम ही कहले संतान आपन चमड़ा के जूता निकलवा के अपने बाबा के बापे पहना देना ओकर ऋण से मुक्ति ना हो सकला कबू ना और आप लोगन के पेंशनिया नहीं रहे ना जे नौकरिया करला घर में कुकुरे की इज्जत हो अरे बाप रे बाप तनिको घर में बैठा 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 ए हमार राजा बैठे बैठे वाले बैठे अरे बाप रे बाप ए बाबू मैंने हम का कही इहे बात तक मैंने लोग नहीं खे बुझल एक तेनिया हम बता थी आज है आँखिया मुदा जाई तो है 5-4 परिवार कैसे चली पेंशनिया के दिना समझ ला आधा गहुआ मने मार खाले बुढ़िया मार खाली हाँ। पेंशनिया देना 100 रुपये चरवानी है कुल पतोइया घिसरा घिसरा हाँ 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 जाए जा बाबू हाँ बुरा ने मारिया कुछ मुंह से गलत निकल गया ना ना बुरा का माने के बा पेंशन के दिन नू हमरा के यहाँ खीर पूरी बनी है 2 दिन पहले से बुझाई कि हम घर के दामाद हैं जानते का भाई। साला 28 दिन हमरा के गाड़ी देते रहले सब जा- बेटा है ना गाड़ी दी मेहरारू है ना गाड़ी दी पतो है ना वह गाड़ी बतिया में यह बतिया आप आ गए हैं? हमारे मुँह के बतिया आप छोड़ लाने का बताई हाँ। हम आओ तो हम मैदान करे गए रही वहीं अच्छा। उत्तर बगिया कोरिया अच्छा तो हरिया से आओ था नहीं तो हम जल्दी हमारे खेतों में कोनो घुसा था हम गए है कौन है रे हम गए आओ तैयारी हम हाँ हाँ जब नजदीक आई तो खली तब वो टेंगा बाबू रहा है टेंगा रहे हाँ। उचारो ने का करता है अब देखा जो जवान लड़का देखा ढेर बोले नहीं चाहिए हाँ हाँ छोटी मुँह बड़ी बात सही बात अब इतना तुम कैले बट्टा ये सब ताम झाम इतना गौशाला खेत बाड़ी लड़के खा तुम कैले बट्टा में लइके खटिनु हम लेके जाबू अब वो कच्चा पक्का बात बोल रहा कुछ कहत रहे का हम क्या लाज ही लगता बोला ना अरे भाई का हाल है बाबू फेंकू का हाल बा अच्छा हाँ कहा था वो चरित्रहीन आदमी की बात हमसे नहीं करा हमरा के चरित्रहीन वो कहता हमारे बाप हमारे बस से लगता हूँ बपवे बदल देती हम चरित्रहीन कहा था हमारी माई पता नहीं कौन सही बिया कही था ना हमारे बस करा तो माई के हम दूसर बिया कही देती अपने माई के दोस्त बियाह कर दी गाड़ी की ए साले सुना कुकुर तू के गरियौले तुहरे माई गरियौले फेकुआ के माई खई फेकुआ के बहन कही फेकुआ के बुआ खई फेकुआ के चाची कही फेकुआ खई मटे रोको नीचे आओ हाँ अरे समझ ला हमारे कान में फोड़ा हो गया कान में फूरा अब लगल कर में वो गाड़ी कच्चा बतिया फांसी लगावे जाता फांसी लगावे का है के कहता है
हमरा फांसी लाओ कब्जे पे चिट्ठी लिख देब कि हमार दादा हमके प्रताड़ित कैले हैं। अच्छा मोटरसाइकिल ही खातिर जीती आइल बा। अरे हम लोग से कहते हैं कि मोटरसाइकिल ले दुनिया को लेके मोटरसाइकिल ले घूमत हटे। हमसे कह दिए जो गेहूं पिसा लाओ कपारे दे गेहूं पिसावे। बाप रे लई में हम उहर जाए सब्जी ले आओ जो घसरा सब्जी ले घसरा पैदल चल जाई। कहा था उनके एटीएम उटीएम में पेंशन आवला उनके हम आपके मुँह आई जब गटई दबा के अब बताइबो नहीं करब कि मर गेल बाटे। पेंशन खाता माई पूरा पेंशन उपयोग हम करब। हम माई लेके घर और बेच के कहीं और चल जाबे। हम जाए हरिद्वार अब सुन लो हम हरिद्वार जाए हे काहे के हम कहे हम जाए हरिद्वार एकरा नानी के रे साला ई हमरे के मुआई हमरे खा के हमरे के मुआई ई का होता है का होता कब से बातचीत चलती है रोना भे वही काम करके तैयार ना भइनी हम तैयार हो कि देखत गोबर का दिन जाता थे आ जाए के वाला बाजारी ना हम कहले रहनी हां तो बाजार चलबू तो ठीक बट हम तो तैयार होली तब नु अपने बेटे के कारनामा न सुनलू हां का बेटा के कारनामा सुनी रो करना हम सुना तनी एगो माने रो से बियाह क के जिंदगी में नरक हो गइल बाटे। टोला मोहल्ला के मेहरारू दुनिया भर का निमन निमन साड़ी पहिरतड़ी सन लिपस्टिक लगावतड़ी सन फेशियल करावतड़ी सन हमरा के कुछ नहीं खे मिलत। अरे का बिली अरे माने हम ही खराब बनी माने एगो और से केतना 20 साल के बाद कलर एगो गुलाबी साड़ी हमरा के पसंद आइल बचल के किने के बाटे माने काजर किने के रहल है साड़ी नहीं खूब पहनले हां ये साड़ी आज कौन साल के साड़ी किनले रहनी है। अरे तो हम काम ना करी हमरा गाय गोरु बाटे हमरा माथा अरे तो गाय गोरु के रखी ना हमरा के झूठो में रखला बनी हां अरे लड़ाई का करी मत देखो अरे मर तोरा के बीच में पड़ गइला ना तो बड़ी बाउर हो जाई फालतू वाला काम खाली हम ही बेटी बन चल जाए हरिद्वार नु बस। अरे हरिद्वार जा कहीं जाई फालतू वाला हरिद्वार चल जाए बस चल जाई बोलो पहले चली हमार लिपस्टिक लेबे के ना आतनी हमरा चाट खाए के बाटे आ नहीं त ई जान ली के माने बाउरे बा लोग के आई तब नु ले चली मार्केट लोग का कही कि बेचे जाता रही है काम बही का नहीं त रो तैयार हो के ए बार हम छोड़म ना हम छोड़े भैया आवत नहीं अरे मुआ बहाना कइले रहत नहीं माई बेटा मिल के मुआ द लोग हम मुआ द हमरा कोनी काम के बाटे कि एगो साड़ी खाती हम तरसी लड़ाई ना चाहिए मर्द हमें ठीक है बोल धना बाहर 4 बात सुनी के नहीं है तुमने मन बेइज्जती ना है लेकिन ये बात है ना लोग इतना बोले नहीं चाहिए। अब देखनी है ना कितना बोलत रहना हां दिन भर इतना खटल जाला ना रही से घर के मेहरारू है आप गोबरों काढ़ल जाई सानियो पानी खियावल जाई दिन भर खाली काम करवावे खातिर हमरा से बियाह कइले बानी सुंदर मेहरारू दूसरे गोबर कटारे बैठा घुमावत आ ये गर्मी में मरत रहत नहीं ना एगो लिपस्टिक खरीदत नहीं ना साड़ी खरीदत नहीं अनरे खाद बैठे लगे सुनल जा आखिर उ पेंशन का होता टे नहीं खे बुझात हमरा। अरे एक अतन लेकोन के गया था हम के 2 दिन देखली हैं हां जाके ई भीमो मेहरारू पर रखले बाटे हां अभी एटा कहां रखले बाटे। अरे बाप हो बाप हे बुढ़ौती में इनका जवानी चढ़ल बा लाग दे देला ओके अंगूठी खरीद के देना है की ने कह देखल का हमसे कहले ये ढेला क्या पता है मत हम मालिक हम क्या करें हम ना हुआ आदमी हैं अपन काम करें बार छिले ए बाबू रौरा बताई ठीक न रौरा के हम 100 रुपया अबे देतनी आतनी न एकदम से ई जान ली न कि ध्यान देले हम ही बुढ़वा का करताटे सुनो जा यही मिल जाए रोजो कहे नहीं रौरा चली न तनी एगो साड़ी किन दी रतिया के कहिया कि हां सुबेरे चल के किन दे आ ना किनी हन जाके अंगूठी दे दी हैं साड़ी दे दी हैं ठीक है कहल ना जाए हम कहली हैं लेकिन ऐसा मर्द ना चाहिए ठीक है ऐसा मर्द चरित्र 1 नंबर का चरित्र हमारे हमार मेहरारू ऐसा होत ना तो कपड़ा बैठा लेते हम अपन फेफड़ा देखो तनी कितना सुंदर बा नहीं हम तब वही मुंह मारत फिरत हम कुछ बोलत हमरा ए बाबू साझी खरौरा आइम एक बाल्टी दूध देब हमें प्यार से ढेला बोलल जाए। अरे अच्छा ढेला ऐसन बा ढेला ना कि आइब हम एक बाल्टी रौरा के दूध देब आ रौरा न पी के तनी अच्छा से तनी मोटा देखी त केतना रौरा दुबरा गइल बा लेकिन ना दूध पी के करब का हम अरे तोरा मोटाई रहम त मान ली कि पहरा देब ना उनका पर हां देह बनैले पहरा देब कहीं हिलटस कहीं जाई हैं हम तुरंत और बता दें। हाँ ठीक है ठीक अच्छा गोड़ लगाता खुश रह आज नहा बनाई है ना सुनने मेरा छू ले अरे बाप आप शुरू हो सहरा हो हेला से लड़ता है अब ऐसा दिमाग लगा माई बेटा और बाप लड़ के मोर जाइए
ढेला बाबा हो ढेला बाबा। हाय गाइस, नमस्ते, प्रणाम। और ये देखिए आज हम खाना बना रहे हैं और ये मिट्टी का चूल्हा है, बहुत ही अच्छा है और मेरी सासू माँ ने बनाया है, बहुत अच्छा लग रहा है इस पे खाना बनाने के लिए। तो देखिए आप लोग इसको, कितना प्यारा है ना। बहुत मज़ा आता है इस पे खाना खाने में, बहुत टेस्टी। अरे बाप रे बाप। बहू हाँ बहू जी, तनी अब कुछ खिया दे तू नु तो बड़ा अच्छा रहा हे भगवान रे भगवान। तनी क्या ले आव खिया देती बहू जी? भाते दाल ले आव ना, जौन बनल हो खोतन ले आव, खा के जाए के बा। गेहूं काटे के बा का करबू, गेहूं कटाई ना तो बरखा हो जाई, कुल होई में भूसा हो जाई। बाबू जी हम खाना वाना ना दे, का खाना ना देब हम। बस खाना काहे ना देबू तू? मने अरे ऐसा तो आज ले ना कहले रहलू है तू खाना। बताओ हमरा खाऊं का फटो गइल बा का? बाबू जी आज ना कर रही है, लेकिन अब कहतनी। का कहतनी? कह मुहवा से कहबू का कहतरू? जबले रहुआ उनकरा के टुकटुकवा नहीं खरीदब, अपाची ना खरीदब, तब तक हम लोग खाना ना दे। माने तो उनका के हम अपाची किनी, टिकटिकवा किनी, गाड़ी किनी है। हाँ। ऐजा हमनी के भूखे मुई सब मैं परिवार एगो पेंशन पर का चाहतारू, एगो पेंशन पर। अच्छा बाबूजी, शर्मा जी की देखी, हाँ। अपने का कितना अच्छा गाड़ी खरीद ले बानी। हाँ हाँ, और पाड़े जी हाँ। सब लोग अपन लेके खरीद के दे देला, लेकिन रहुआ बानी कि रहुआ कुछ सोचबे ना करेनी। हमने के बाजारे जाए पड़ला तो पैदल जाए पड़ला, इतना तड़का घाम में। मन बाजारे गईला बिना काहे में तेरे मुंह सुखताटे हैं? जैबू तू मॉल घूमे, चाट खैबू, वो खातिर गाड़ी किन दी हैं? एगो पेंशन, कितना पेंशनिया मिलला हमरा हैं? ओने उनकर लिपस्टिक घटल बाटे, ओकर दोषी हम ही बानी। साड़ी गब बाटे तो ओकर दोषी हम ही बानी। चाट खैला बिना मुँह तेरे तू टिकटिकवा पर चढ़ला बिना तो ओकर दोषी हम ही बानी। हौ एक जना कहत रहे घूम घूम के कि हम रात का मुँह आदब जहर दे के आ पेंशन जौन बाटे हम ही उठाएब हैं? तो उहे बारे तो ठीक है बा। आज हे भगवान तू देखा तारा ए बताव जेकरा खातिर चोरी करी उहे कहे चोर है। इहे हाल हो गइल हमार। तब बाबूजी रहुआ बताई का? कि राउर पतो, राउर लइका, राउर मेहरारू, आ राउर ना करब तो के करी? मतलब हम इहे करे खातिर बैठल बानी का खातिर पेंशन उनका लेकर खाके लिपस्टिक किनी है, तारा के टिकटिकवा किनी है, खाए के पे दुलम बाटे, कतरा पेंशनिए मिलेला हैं? आज ले कैसे कैसे हम घर चलावतन। ठीक बाटे, हमरे खाए के मत ना लोग। एगो टिकटिकवा खातिर हमार खाना आज बंद होता है। प्रभु देखिया, हाँ तो छोड़ के घर द्वार चलनी, हरिद्वार चलले, हरिद्वार खैया लोग चलनी। हरिद्वार चलनी के चलनी? कौनी और हरिद्वार चलनी काहे न जाए? है कुल तूल तवाल है, इतना जवाल फैला के केकरा ऊपर छोड़ के चलनी। केकरा खातिर चलनी? केकरा खातिर फैलौनी? हमारा खातिर फैलौनी। तो हम- आके हम नैयर से लेके आई रहनी। तो हम पेंशन काहे को उठावतन? पेंशन उठा के देता नहीं कि नहीं कि दे? पेंशनिया होत का बाटे? हैं? पेंशनिया होत का बाटे? पेंशनिया खातरू लोग फलनावा के दिया जाता टे। पे फलाना बक दिया था। हे उम्र में ही बैठे पगलाइल बनी। किनन नहीं काम के किटकिट ए साला किटकिट अरे है एकदम से न मने का हम कही इनका के के? हां पैसा का होता टे? के पैसा का होता पैसा? महीनावा दिन 16,500 तारा के दिले 16,500 बेटा पतो, एगो बेटा पतो, एगो गाड़ी खाती तर से हमार। हाय हाय जब पेन के घुमता रू केकरा पे घुमता रू? तो क्या हाय करी? जब पहले क्या बारू करी? हाय लोला लाल कइले बारू केकरा पे कइले बारू? ए दोसर कोनो भत्ता देता तारा के? दूसरा को भत्ता गई निकाले ला चाहिए, कहाँ गिर रहा तुम? रे साला तो हमरा के मुआ ना दसा साला रे मुआ दसा। चल ले हरिद्वार चल ना के चलता के चली? हमन योग चलता नहीं। देखो चल हमरा के रहे देवे के बाटे, अपना अपना मुंह पर ताला लगाव लोग। कहने तनी औकात में रहो। सुना ना पहले बात? पेंशन उतार के हमरा लड़का के गाड़ी किना जाए। भाई रुक, पासबुक दे दो। हाँ जा हां है? जा पासबुक दे के जा। एटीएम दे दी। ना ऊ ना दे एटीएम दे दी। हमरे के सरकार देले बाटे। उहे तो एगो बाटे कि ये जिया बात तू लोग हमरा के बतियावत रहो। पाकिटे में होई निकाल पास। ए में पासबुक नहीं के? निकाल के कह दे पासबुक हम धरिछन किया धइले बन धरिछन किया। अब पेंशनिया निकाल के का गऊंगा कोनवा जाला? रे साला तो 16,500 महीनवा दिन घेपेली है तो ना कहेली हैं? तो खर्चवा के ई बताई कि राशन पानी ले आवतनी लइकन के बर बाजार बाटे, लागत नहीं है खर्चा। अब हम कहाँ से ले आई? 16,500 तो देते नहीं तो अब कहाँ से ले आई? बाकी पैसा रौरा का हैं? करते? हई जाइए मॉल घूमे रौर कौन खर्चा बाटे? तार दादा देता रहे हाँ? ब्रह्मा जाइए ना रुकब। एक सेकंड रुक जा लोग। ये माई सोही चाहिए का
रोक लेवे के बा ना तो चल जइहन ना तो खहू के लाला पड़ जाई। हाँ माँ जी सही कहतनी बाबूजी के कैसे ही मनाई कहीं सहू रोक लेवे के बाटे। चल ले अब फेंकू चल ले ना के? ना मत जाई ना काहे काहे लगिया सा लइका रोए लगिया सा रोए का लगी है सा देखी देखी बाबू ना लेबू मोटरसाइकिल घेरा खाइबू ना ना हैं? ना मत जा ना चाहिए ना हमके किट बना चाहिए ना क्रिकेट में ना चाहिए ना चाहिए ना ठीक से रहबू लोग बाबूजी हमरे के ठीक से रहो आए हाँ तो ठीक बा होश में रह लोग औकात देख लोग हैं बताई जे अपन जीवन भर तपस्या करके अंत में आधा तनख्वाह जौन पेंशन मिलता ओहू पर जौन बा भोजन तक नहीं के घर में भेटात ये लोग के जब औकात पर लियावल जाता देखावल जाता कि ना अब इहो पेंशन जाता अब तू लोग अपन बुझ गर्मी तो ये लोग के गर्मी ठंडा हो जाता आ ई राउर अधिकार है पेंशन वाला लोग के कहतनी ई राउर अधिकार है इहे एगो चीज बा जौना पर सारा दुनिया सब लोग जे टेढ़ मेढ़ बा उ सीधा होई अपन पेंशन कबो एने ओने मत करी उ राउर अधिकार सरकार देले बा। धन्यवाद प्रणाम।